नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बिहनिया बेरा के जय राम। त संगवारी हो, स्वागत हे आप जम्मो संगवारी मन के मोर अपन चैनल राधिका के सीजी ब्लॉग में। त कइसे हो संगवारी हो? आशा करथों कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो। महूँ बढ़िया हों संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमर घर माई पितर ए, त हमर घर माई पितर ए, आप जम्मो संगवारी मन ला झारा झारा गाड़ा गाड़ा निमंत्रण हे संगवारी हो। आप मन जरूर आहू हमर घर, है ना, पितर खाए बर, हमर दादा के जूठा खाए बर, है ना। तो संगवारी हो, आप मन ह 3-4 बजे पहुँच जाहू हमर घर, है ना। अउ ए संगवारी हो, माँ ह का करत हे, ए देखो, अपन सियान के, देखो संगवारी हो, देखो संगवारी हो, ए हटा तो, एदे लेके जगन दिखाहूँ संगवारी मन ला। ए देखो संगवारी हो, ए चौक पूरे हे माँ ह, ओमे मढ़ाही अभी फूल मन ला। ए देखो मस्त फूल मन माढ़त हे। आज माई पितर ए ना ओ, तोर सियान ला मानत हस ओ? संगवारी हो, आज अपन माँ पापा मन ह अपन सियान ला मानत हे, यानी कि हमर दादा ला, हमर दादा के जूठा खाए बर जरूर आहू संगवारी हो। झारा झारा गाड़ा गाड़ा निमंत्रण हे ना। देखो। बनिस तो को? संगवारी हो, मैं ह जात हों गुलाब फूल फूले होही का अइसे करके देखे ला, ओकर सजाए बर थोड़ा से अच्छा दिखथे गुलाब फूल ह त, है ना। तो आप मन वीडियो में बने रहो। संगवारी हो, इस टाइप के फूले से पूरा झर गे घलो। ये देखो, ये दे, गए हो गया, नहीं देखो, फूलेच नहीं है, देखो। ए, उधर नल ला बंद कर का। हाँ। ऊपर से ही पानी बहा के चल जा। हाँ, ये देखो संगवारी हो, ये तरफ पूरा फूल पौधा मन लगे हे। और मैं जात हूँ अभी बोर ला बंद करे बर, ऊपर डहन चाही टंकी में, है ना। संगवारी हो, माँ ह लोटा में मढ़ात हे अउ पानी, ये देखो, पूरा तैयारी हो चुके हे संगवारी हो। दादा, इसने काबर मढ़ात हो? सियान मन इसने मढ़ाए। तेकर से तहूँ मढ़ात हस। पानी देत हस। पानी देत हन संगवारी हो, हमर सियान मन ला। आज कौन से पितर मानत हस? माई पितर, हमर सियान ला, बड़े सियान ला, बुजुर्ग, अब ओकर संग में सबो सियान मन ला देत हन संगवारी हो। सबो सियान मन ला एक समेत समेत देत हन। ऐसे का? त। संगवारी हो, माँ ह दार धोवत हे। ये देखो, मैं हो गे हों नहा खोर के रेडी। त संगवारी हो, आप मन तो जानथो हमर घर तिहार मानत हन, हमर माई पितर है ना संगवारी हो। तो देख सकथो, ए तरफ मैं हा अभी सानत हों आटा, ये देखो। संगवारी हो, देखते हैं इन सास बहू में क्या चल रहा है, क्या चल रहा है वो? क्या चल रहा है? सब्जी बनाई चल रहा है। ये देखो संगवारी हो, अभी बनत हे हमर घर चिकना सब्जी। ये देखो माँ ह खोवत हे, अउ इकर मन के पूरा हालत खराब हो गई संगवारी हो, देखने लायक है। ये देखो पूरा, है ना, ना वो? हाँ। दिखा दो सकल कैसे दिखत हे। पूरा धुआं के मारे संगवारी हो, हमर किचन ऐसे किचन हरे कि पूरा धुआं इंचे भरा जाथे अउ पूरा आँखी कान एकदम अजीब से लगथे संगवारी हो। अब ये देखो हमर मिट्ठू कैसे ऊँघात हे। अभी सुतना नहीं है रे तोला रे, समझ गए? माँ, वो कतिक बचे माँ? हो गए तो। ये देखो संगवारी हो, खीर बन गे भी, रेडी हो गए होते खीर हा। पाछू डहन माड़े रहन दे, है नी? ऐसे इधर घोटने नहीं करे? नहीं करे। ठीक है वो, ना? ये तो आरू पीछ पीछ ले चूर गए। ये डबकात हो, डबके नहीं हो, डबका। ये देखो संगवारी हो, ए तरफ चिकना सब्जी बन के रेडी हो गए हेबे, अउ ए तरफ ए खट्टा सब्जी कुम्हड़ा वाला, है ना। देखो खीर ए तरफ, अउ ये दे माँ हा बनात हे। संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन ला पीतर नेवता हे, अउ आप मन हा 3-4 बजे बुलान का मैं, 3-4 बजे, 3-4 बजे आ जाओ संगवारी हो खाए बर, है ना। 3-4 बजे तक पूरा कंप्लीट हो जाही रंधई गढ़ई हमार। तो 3-4 बजे आप मन आ जाहू, झारा झारा गाड़ा गाड़ा नेवता हे आप जम्मो संगवारी मन ला। निमंत्रण। दिन भर निमंत्रण। माँ के हालत खराब हे संगवारी हो, देखो ये दे, देखो। ए, झारा लाबे गा मीठा पत्ती। सोडा, ओ बती। हाँ, अब ना। मोर हर एक ठन। कैसे बती? हैं? मैं लेगत हों एदे नमक अउ मीठा लीम पत्ती बड़ा में डाले बर। एदे। अई एदे धोए लगही। हम आगे तो संगवारी हो करे। पानी, पानी आ रही का? धो देथों। नमक तो ले हो, लेगे होंगे। देखो संगवारी हो, हमर घर बनत हे अभी सुहारी रोटी। देख सकथो, माँ निकालत जात हे, हमन हा गोलई बनात हन अउ चपकत जात हन। ये देखो, पूरा पूरा सुहारी रोटी के भंडार हे। मोर हरकत नहीं समझ में। गंजी ला जा, ये देखो। भर के मड़ा दे रहे। अभी बनात हन हमन ह रोटी। ये देखो। दसरा बचे। एके बाल्टी हावे अब। भरबो ना बाद में। ये दे बाल्टी कहाँ लो? कति के सन बाल्टी? बीच में हो जाई का, गैस में बड़ा बाल्टी हे। तब तक अंदर तीन दिन ना हो। मारे रही, आगे मत धरा। ये तो गैसे मोहर लागथे। ना? हाँ। सीतारी रब रब रखथे तो। वो टीवी देखत हे ना, हाँ, हाँ। तीन ना। आशीष! रे! आ तो। वो चिल्लाथे। त अभी रोटी बनाता काबर हे करी तब? मैं अभी चालू करे देखो, कैसे गरम गरम रहे। ऐसे कर। पूरी निकाल दे। कतका बजी? तब पसे नहीं है। ले, ले, ले। अरे भात एक बन गई ना। भात बन गई गा। पपड़ा पसे दे लागी पसरो। गंजी कति करी? एक आगे, आगी। संगवारी हो, ए तरफ बनते छे रोटी मन ह, आधा बचे ते, है ना? साय साय निकलिस रे। ये देखो, अब मैं लेगत हूँ ए तरफ, ए दे पूजा करे के तैयारी हो गए हे संगवारी हो। ए तरफ ये देखो, अब मैं लेगत हूँ, पापा पहुँच गए हे ओकर, अब पूजा करही, है ना, हमर बबा के। बबा आहे त नहीं आहे ते, अब्बड़ काँव काँव करत ही संगवारी हो। आहे त नहीं आहे गा? ये देखो संगवारी हो, हो गए पूरा तैयारी। हमर बाबा, हमर बाबा। दूसरा चिरई बन के आहे गा। कौआ नो हरे। एक ठन जो काला काला रथे नी, वही दे कर हे। संगवारी हो, देखो, हमर बबा ह कौआ बन के नहीं आहे, दूसरा चिरई बन के आहे। ई गले उड़ाइस तभे तो कहात हों। आ बबा, कदे कदे दिखत नहीं हे, वहाड़ा न उड़ा गे तइसे लगथे। खाए बर ए डहन। छत में लेगबे सीधा। संगवारी हो, हमन ह नम्मी पितर के दिन अउ चढ़े रहेन छत में दाई ला दे बर, अउ आज बबा ला दे बर जात हन संगवारी हो। अभी चारी से रमली चिरई बन के आहे संगवारी हो हमर बबा ह, लेकिन उड़हा गे, इही कर उड़ाइस हे, जस्ट हुम देत रिहिस पापा ह त। देखो संगवारी हो। ले आओ, आओ खाओ मस्त। आओ दाई ददा होगा। ये देखो, अब एकर रख चुके हन, हमन जात हन, तहन ओमन आही। ये देखो संगवारी हो, डामेश हमर घर खाए ला आगे हस ना रे। हाँ। संगवारी हो, ए तरफ हे पूरा, ना पूरा, ए दे। अबे देखो संगवारी हो, हमर भौजी तको आगे हे। अब पूरा बड़ खुश हो गए संगवारी हो, पितर भात खाए ला हम कहिके ना रे, पतरी भात ना रे। अब ये देखो संगवारी, हमर भतीजन बड़ के तोपत हे मुँह कान ला, नियाव कहिके। चलो संगवारी हो, एमन ला खान देथन, शरम के मारे नहीं खा सकत हे। तो चलो फिर आप मन, ए देखो संगवारी हो, हमर दीपांशु तको आगे ना रे खाए बा। सुनो जी, सुनो जी, देखो ना जी, इधर देखो ना जी, इतना प्यार से खवात ना जी। ए देखो संगवारी हो। हाय कर दे ना रे। हाय कर दे। हाय कर दे। बाय। ये कर रे। ए ना, देख ना रे। ये देखो संगवारी हो, मेरा होने वाला हस्बैंड है ये। देखो, बहुत, मेरे को शर्माना चाहिए, लेकिन मैं बोल रही हूँ, अब ये शर्मा रहा है। तिरछा देख रहा है। तिरछा तिरछा देख रहा है, देखो। आओ दीदी। ये रहन ले जो रात बने। तो संगवारी हो, पीतर भात, पतरी भात खाए ला है हमर घर, देख सकथो। ओ पतरी बटैया हरे। हाँ। सांझ को नहीं हुआ थे। बहुत सांझ को ना थी। हमन तो 8 बजे खा डरथन। हमन साढ़े